कि भाई हमार एगो ड्राइवर के जिंदगी आसान ना होला। कुछ भाई काहे कि वो ड्राइवर सुबह खाना खा के घर से निकलेला नु, तो यही सोच के निकलेला कि शाम तक आएम घरे कि ना आएम पता ना। सर पर कफन बांध के ड्राइवर लोग गाड़ी चलावेला। यही खातिर ड्राइवर होव ज्यादा फास्ट गाड़ी ना चलई है, काहे कि तहार माई, तहार पत्नी, तहार भाई घर पर इंतजार करेला हमार भाई। यही खातिर बढ़िया से रहिया, बलहुमसी मत बतिया रोड पर। लव यू भाई, मस्त रहिया, स्वस्थ रहिया, अपन ख्याल रखिया।